त अपन सारी मन बर का साग रंधवाय भांटो? पताल के झोझो, अउ मन भर बोजो, अउ तरिया म जाके सोचो। अबे निपोर के करिया, कोन मेर लुकोय हस बे रोटी पीठा ला? तुंहर छेरी बांधथा ते कोठा ला पूरा देख डरेन, फेर रोटी ला त नी पाएन। अबे, ओ छेरी कोठा म नइ हे, कुकुर ओलियाथन तिहां हे। ले जी, दुल्हा डौका, अब ते कुकुर बन, अउ तोर डौकी ह तोर ऊपर बैठही। मुंहू ला फारे वाला स्टेप प्लीज। कभू हंसाथे रे, कभू रुलाथे रे, तोर फुसट्टी मया ह मोला दारू पिलाथे रे, दारू पिलाथे रे। कस गा, निपोर के भांटो, हमन चौथिया आए हन, अउ एती भूख म टेटकत हन, अउ तेह निपोरे तिया के गाना गात हस। मोर सारी मन भात बासी खाए, धन नहीं तहू नहीं पूछत हस, निपोर के भांटो। माँ कसम सारी, मैं तुम्हला भक्कम मया करत हंव। फेर ओ का हे ना, तोर दीदी परेतिन के बिकट याद आत रहिसे। ओही पाके तुम्हला भुला गे रहेंव रे मोर सारी। त अपन सारी मन बर का साग रंधवाय भांटो? पताल के झोझो, अउ मन भर बोजो, अउ तरिया म जाके सोचो। तहू ह निपोर के भांटो, बने मुर्गा मछली रंधवाते त कहाँ पाबे? निपोर से पताल के झोझो बनवाए हस। वाह, निपोर के सारी हो, खाना हे त खावा, नीम घर भागा, मोर डौकी तो आइच गे हे। का होगे भाई करिया, तैं काबर समधिन मन बर खखवाए हस? देख ना भाई बिलवा, पताल के झोझो बने हे, तभो ले इखर लार ह नी चुचवात हे। निपोर, मुर्गा मछली काबर नी बनवाएच कहत हे। बने तो कहत हे बे करिया, हमू मन खाए के पा जाथेन। वाह बे साले बिलवा, अब मैं तहूं ल मुर्गा मछली खवाओं रे। ले, चलो समधिन खाए बर, ए तोर भांटो सारा ह नेमगा कंगलाच आदमी हे। तुमन अउ का देखत समधिन, खावा ना। वाह गा निपोर, पतरी बस ला दे दे हच, अउ खावा ना कहत हच। निपोर, हमन कुकुर कुत्ता थोड़े हन, जो पतरी चाटबोन। कइसे गा, निपोर के भांटो, लाड़ू अउ रोटी पीठा नी बनाए हे का गा? अबे जावा ना बे, कइसे खड़े खड़े देखत हा, लावत नइ हे। अबे निपोर के करिया, कोन मेर लुकोय हस बे रोटी पीठा ला? तुंहर छेरी बांधथा ते कोठा ला पूरा देख डरेन, फेर रोटी ला त नी पाएन। अबे, ओ छेरी कोठा म नइ हे, कुकुर ओलियाथन तिहां हे। अबे, ओला तो कुकुर मन जुठा दे होही रे। अबे जा ना बे, नी लगे, मोर सारी मन कुकुर जुठा ला खा डरही। ले समधिन खावा, तुंहर बर एक नंबर लाड़ू लाए हंव। का एक नंबर लाड़ू लाए गा निपोर, कुकुर के चाटे ला तो लाए हच। वाह वो निपोरी, मोर रहत ले ए कुकुर कइसे चाट देही? मतलब कुकुर नइ चाटे हे, ते चाटे हच। एक बेरा बस थोथना घुसेर के खाए हंव। ले खावा ना समधिन हो, का देखत हा? खाबोन ताय गा निपोर। चकम, चकम, चकम। भांटो, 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 कैमरामैन आगे गा, तोर अउ दीदी के फोटो खींचे बर बलात हे। तो खींच मेरी फोटो तो। ए ह कोन ए निपोर, तोर साथ म हे ते ह? ए ह तो मोर सारी ए गा निपोर। वाह रे दुल्हा डौका, डौकी करा फोटो खिंचाय छोड़ दे हच अउ सारी ल धर के लाने हच। जा तो रे सारी, मोर राम दुलारी, तोर दीदी ल जल्दी बुला के आ। भांवर परा के मोला। ले तो गा कैमरा वाला, मोर डौकी के आत ले दू चार ठा फोटो खींच। ले तोला स्टेप बतात जात हंव, ओइसने ओइसने करत जाबे। ले तो गा निपोर, मुंह फारे वाला स्टेप कर। ओके, डन। ले गा दुल्हा डौका, अब मुड़ी नीचे अउ गोड़े ऊपर कर। वाह रे सारा, कोन कैमरामैन ह इसने फोटो खींचथे? गोड़े ऊपर अउ मुड़ी नीचे करवा के। कोई खींचे मत खींचे रे सारा, मैं ह खींचथंव। ए दे गा भांटो दीदी आगे गा। ले जी, दोनों डौकी डौका एक साथ खड़ा होवा। स्माइल प्लीज। निपोर, तुमला स्माइल करे बर कहे हंव, खेप खेप ले दांत दिखाए बर नइ कहे हंव। ले जी दुल्हा डौका, अब ते कुकुर बन, अउ तोर डौकी ह तोर ऊपर बैठही। माँ कसम, अहू कोई क्लोजअप फोटो हे जी। ले जल्दी कर निपोर, मोर 17 जगह ऑर्डर हे, ओहू कोती मोला जाना हे। मुंह ला फारे वाला step please. Smile please. अरे जल्दी खींच ना रे सारा, मोर कनिहा ह धर दे हे। तो खींच मेरी फोटो, तो खींच मेरी फोटो पिया, तो खींच। अरे ये काय गा निपोर, दुल्हा डौका ल कुकुर बना दे हवा। ए ह फोटो खिंचवाए के नया स्टेप हे डोकरी, आजेच लॉन्च करे हंव। त कइसे गा निपोर के कैमरा वाला, एही चीज मन के फोटो खींचबे धन मोरो खींचबे? आना फोटो खींचे वाले रानी, करके 16 सिंगार। आना। वाह वो निपोर के डोकरी, मरे के दिन में फोटो खिंचवा के भिठिया म टांगबे का वो? ले न रे निपोर के खींच दे, तहन मोर फोटो ला मरे हुए डोकरा करा व्हाट्सएप करहूं। माँ कसम जा न डोकरी दाई, तोर बाद में खींचबो नो, अभी मोर कनिहा टूट जावत हे। ले गा दुल्हा डौका, अब बाहुबली पोज में खिंचवा। तो खींच मेरी फोटो, तो खींच मेरी। ले खींच। अरे वइसने नहीं रे सारा, अपन डौकी ला मुड़ी म उठा। बहिनी के नभी कुकुर बनाय रहेस त तोर मन नइ आइस का रे सारा, अब बाहुबली बनाय चक्कर म डौकी ल मुड़ी म उठाय बर कहत हस। अबे ले ना बे करिया, लास्ट क्लोजअप फोटो हे। आना फोटो खींचे वाले रानी, करके 16 सिंगार। आना। देख के लगान गा, दुल्हा डौका, पाद डरत हस। ले खींच रे सारा। खेप खेप ले दांत ला दिखाय वाला स्टेप प्लीज। एक नंबर, मजा आ गे। त संगवारी हो, हमर ए वीडियो कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर ए वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करे बर झन भुलाहू। अउ संगवारी हो, यदि आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो, त जरूर कर लूहू। त लेवा संगवारी हो, अब मिलथन अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।